ई जागरण री शुभारंभ करी और बांरे मुखारबिंद हूं और बांरे हाथ सूं आ मूर्ति री स्थापना होड़ी है। और आज म्हारे भगवान पंचारिया भाणू, आ गुरुदेव सीताराम जी पंचारिया री जगह है। और आपां लोग इता भक्तगण दिनों दिन बढ़ रिया। अब की बार गंगा रेजिडेंसी हूं भी भक्तगण पधारिया है। तो राम जी रो तो अठे आसरो है, ए तो है अठे रा बटाऊ, पावणा है, पावणा रो हाको भारी है। जय हो। हाँ, तो इर वास्ते बना री छावलियां हुई है, बना रा भगत भी बहुत दूर दराज हूं पधारियोड़ा है। तो एक तो छावली कर दूं, पछे आपां डीजे आला भजन। और कोई स्वागत में लार रह गया नी तो भाई रे नाराज ना होवे, क्योंकि म्हारे आ छोटी सी मंडली है नखतेश मित्र मंडली सिंजगुरु। है नी? ओई नाम है का बड़े कहीं है? जय हो। बोलिए सिद्धराम सोलंकी महाराज की, धूणे रे श्याम की। आछो रंग रो सवावणो, दादा जठे आलम दुनिया आवे। जठे सिद्धां रो बिराजणो, बठे पृथ्वी परचा कलियार नाडी रे श्याम ने, मैं कोट कोट करूं प्रणाम। शरण पड़्या री लाज राखियो, हे दादा कलियार नाडी मोटी धाम। तो भक्त लोग, हे दादे रे पोते रे दरबार, मंडी रे होली रे दादे पोते रे। तरफ हूँ। जय जयकार। जय जयकार। हाँ, पधारो आगे ने। जय हो। श्याम श्री नगद बना के नाम जागरण लाग रियो है, 10वों विशाल जागरण। जय हो। सिंधगरु धाम रो मूर्ति प्राण प्रतिष्ठा रो और साल बरसी रो जागरण, पुजारी रामेश्वर लाल जी सोनी। अर फागण बदी पांचम रो। हाँ, फागण बदी पांचम रो जागरण आयोजित करता समस्त भक्तगण और विशेष म्हारे धर्म जी सोनी, मांगीलाल जी सोनी। आज साउंड री व्यवस्था गांव री गांव में। क्यों नहीं गाई? अरे गुरु कृपा डीजे साउंड ऑपरेटिंग करता भाई ताराचंद जी सोनी। सोनी। और जितना भी भक्तगण पधारिया है, जितना भी बना रा सेवक पधारिया, सबां ने बहुत बहुत धन्यवाद। साधुवाद है। और ढोलक बजारिया मीठी भिड़े म्हारे स्वरूप राणा। ओके, चलो बोलो। अरे, जय हो। ऑटोपैड बजारिया भाई बलदेव जी रा लाडी सर, सुभाष जी राशि सर, ऑर्गन मीठो बजारिया मुकेश भाई सिंधु निवासी। और हमारे पूजनीय सोनलाल जी पंचारिया जीजू, क्या बात है। अठीने बाबूलाल पंचारिया भाणू और जितना भी बना रा भक्त पधारिया दूर दराज हूँ, सबां ने बहुत बहुत धन्यवाद। म्हारे मामे भाणजे री तो आ हाजरी है। बस गुरुदेव के चरणों में, बना रे चरणों में सभी भक्तों रे आशीर्वाद हो। ये माची रे हो, माची रे हो, दादे पोते रे। ये माची होली रे, माची रे होली ओ दादे पोते। बोलो सिद्ध श्री नगद बना की जय। सिंध धाम की जय। जय हो, जय हो, क्या बात है, जय हो। बैठे। एक धमाल और कर दां, पछे बना री आदियल जोत रो समय हो जाई। जय हो। और सगळे बड़े भाव, जितना भी भक्तगण पधारिया आज और हर साल खुशी रो जागरण लागे। जो जो भक्तगण पधारिया सगळे नाचपणा और बड़े भाव सूं हाजरी लगाया और बड़े भाव सूं